बिहार जाने हमारा भैया जी के नैया जवार जाने ला यूपी बिहार जाने ला हमारा भैया के नामावा जवार जाने यूपी बिहार जाने कैसे के आंगन में आई बा कितना में भीतर चढ़ाई बा कैसे के आंगन में आई बा कितना में तिलक चढ़ाई कैसे के आंगन में आई बा कितना में तिलक चढ़ाई बा कैसे के आंगन में आई बा कितना में तिलक चढ़ाई बा आई हो दादा करा के बोइन में छुआई बा हो दादा दोनों के बोइन में आई हो दादा दारू के बोइन में छुआई बा आई हो दादा दारू के बोइनी में छुआई इतना समान देखी छूटेला पसीना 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 चढ़ावा सरवाया पर मिलल बसूला चढ़ावा पर मिलल चढ़ावा सरवाया पर मिलल बसूला चढ़ावा सरवाया पर मिलल बसूला कैसे के आंगन में आई बा कितना में ऐसी चढ़ाई बा कैसे के आंगन में आई बा कितना में सिगड़ी चढ़ाई बा कैसे के आंगन में आई बा कितना में ऐसिया चढ़ाई बा कैसे के आंगन में आई बा कितना में सीढ़ी चढ़ाई बा आई हो दादा चरण के बोहिन में छुआई बा चरण के बोहिन में आई हो दादा आयो बुआ के बोहिन में छुआई बा आई हो दादा असिया के बोहिन में छुआई बा आई हो दादा समझी के बोहिन में छुआई बा आई हो दादा 26 के बोहिन में छुआई बा